राधा स्वामी की। दो हत्थ करने बेटा, इक नहीं। बाकी होर बंडो ना, तुस आई जाओ। आओ बंडो। बाबा बंडो, ओए। पकड़। चलो। पूरी उं'दे कोला सारा किश पुच्छी पुच्छी चलना, थोह्ड़ा चलना। मोदी सरकार जिंदाबाद। मोदी सरकार जिंदाबाद। मोदी सरकार जिंदाबाद। जिंदर भाई मोहन सिंह, पंचायत चक्क सोहना नूपा। अज्ज बड़ी खुशी दी गल्ल ऐ, मेरी पंचायत चक्क सोहना नूपा, जेह्दे च तिन्न पंचायतां आंदियां, चक्क लुड्डन, चक्क सज्जन। अज्ज दो असें टेस्टिंग दे कराए न, जेह्ड़े कि तुस दिक्खा दे ओ। एह् सारी माननीय केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र जी, जि'नें विकास पुरुष दे नाम से जेह्ड़े जाने जंदे न, ते अपने माननीय प्रधानमंत्री जिंदी देन ऐ अज्ज जल शक्ति मिशन, हर घर पानी दा जेह्ड़ा गौरमेंट ने एह् स्कीम चलाई दी ऐ। मेरी पंचायत च चार पार्ट बने न, जित्थै चौं पार्टें च 15 करोड़ रपेआ मेरी पंचायत च आया पानी बास्तै। ते एह् में आखना चाह्न्नां कि मेरी पंचायत एह् चक्क लुड्डना ऐ। इक पैह्लें बी असें चक्क सज्जन च कीता ऐ एह्दा शुभ आरंभ, ते इक हून शुभ आरंभ कीता जेह्ड़ा कि पानी दा ओवरहेड टैंक बनना ऐ। ते हर घर पानी, JJM दी जेह्ड़ी स्कीमां न, ओह् गौरमेंट दी, मोदी सरकार दी स्कीम ऐ कि हर घर च पानी होना चाहिदा, हर म्हल्ले च पानी होना चाहिदा। ते ओह्दे तैह्त साढ़ी पंचायत च 15 करोड़ आया। में धन्यवाद करना चाह्न्नां केंद्र सरकार दा, भाजपा नीतियें दा, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी दा, डॉक्टर जितेंद्र जी और पूरी एडमिनिस्ट्रेशन दा, जिंदी बदौलत अज्ज एह् खुशी दा मौका मिलेआ। एह् लोक काफी समें कोला पानी कोला वंचित थे, बड़ी बड़ी दूरा इ'नें पानी लेआना पौंदा हा। ते में धन्यवाद करना चाह्न्नां कि साढ़े जेह्ड़े बी लोक न, जि'नें मोदी साहब गी केंद्र च बठाया, उ'नें अज्ज अच्छी नीतियें कन्नै जन जन दा कल्याण होआ दा, डोर टू स्टैप कम्म होआ दे न, ते एह् बड़ी ही सराहना बात ऐ। गल्ल ऐ जेह्ड़ी अस दस्सना चाह्न्ने आं कि सारे लोकें गी अज्ज खुशी दा ठिकाना निं ऐ। मेरे, खास करी मेरी मावां भैनां अज्ज एह् बड़े खुश न कि इं'दे म्हल्लै बी अज्ज एह् कम्म शुभ होआ। धन्यवाद।